अस्सलाम वालेकुम नाजरीन तासु गोरा यूसुफ जैद डिजिटल और ज़ेम एजाज खान कतुन को अपन ननवी लोग के बाद ज प दो मौजूआतों बांधे खबर कोम अवल हुकूमत पाकिस्तान द अफगान महाजरीन पर आड़ा फैसला कड़ी दा च दुई मजीद तोसी नुशु वर्कौले कतुन को जमा पर नज़र और दियोश में नोर सहाफ़ियानों पर नज़र पदे फैसला के या निदा फैसला डेरा पायदार नदा और उस हम इम्कान दे चे POR कार्ड लरुन कुता सनस तोसी वर्करेशी या दुई दा दो वापस अमल चिकम दे दा यो सिस्टमेटिक तरीके सरा तर सरकरेशी द्वैम मौजू जमा सर दादा चे द कलदम तहरीक तालिबान पाकिस्तान और द रंग द कलदम BLA तरमेंज जोड़ जाड़े यानी द द्वी तरमेंज हमगगी या हमकारे चिकम दे रिपोर्ट जारी शवे दे और द रिपोर्ट द अक़वाम मुत्तहिदा सलामती कौंसल जारी कर दे पदी बज खबर कोम कतुन को द प्रोग्राम बाकायदा आगाज नड़वान देता उस्ता दरख्वास्त च जमा द यूट्यूब चैनल सब्सक्राइब करे द वीडियो लाइक करे प कमेंट बॉक्स के खपल कमेंट प्रेग दवाए चमा ता पता लगी च स्तासो पर हालत हाजरा बांधे स्तासो तज्जिया और आरा चिकम दा सदा कतुन को प्रोग्राम बाकायदा आगाज बकोमा चे द अफगान महाजरीन पर आड़ा यानी पाकिस्तान के द अफगान महाजरीन द क़ियाम पाड़ा हुकूमत पाकिस्तान फैसला कड़ी दा च दुई मजीद तोसी नुशु वर्कौले दे लड़के वजारत दाखिला यो नोटिफिकेशन हम जारी कर दे संचिता उस पता दा चे देरशम जून बांधे द अफगान कार्ड लरून की यानी POR कार्ड लरून को मोहलत ख़त्म शवे दे और दे दौरान तकरीबन द म्याशनी टाइम चे कमो दे दौरान ढेर कोशिशों शो सहाफ़ियान कोशिशों मुंग पखपल कोशिशों द दिन अलावा हुकूमती कच माने हम कोशिशों शो च दुई लसन तोसी वर्कशी और दुई वापस अमल लग सही तरीके सरा तर सरशी खुद टूल कोशिशों चिकम दी नाकाम शवी दे और बिलाहिर हुकूमत पाकिस्तान दा फैसला कर दा तर दी दमा द गिरफ्तारों या दगशान पजोर ज़बरदस्त विस्तलो सदा सिलवे फैसला अगर च न दशवे खुद तोसी मामला चिकम दा या न तोसी पूर चिकम द अफगान महाजरीन मामला दा दगा फैसला शवे दा च दुई मजीद तोसी नुशु वर्कौले कतुन को द दे सू वजूहात के दिलिशी योशमेर सहाफ़ियान पे इस्लामाबाद और पेखवर के सीनियर सहाफ़ियान दा राय लरी च द दे फैसले जन वजूहात के दिलिशी द दे तर मुताबिक द यानी द सीनियर सहाफ़ी तैरखान से वैना दा चे द दे फैसले पशा बांधे दरेसलूर वजूहात के दिलिशी पे के अवलने वजह चिकम दा अगद दोनों मलकुन तरमेंज चिकम दे ख़राब ताल्लुक़ात ढेर दासी मौजून ताल्लुक़ात नहीं चाहे तमुंग वो चे दागे तरमखा द पाकिस्तान और अफगानिस्तान तरमेंज दासी घट फैसले तरसरशी द दिन अलावा सिक्योरिटी खदशात खुम खोदलिशी चे अफगान महाजरीन गनी सिख यानी पाकिस्तान के पत्रहा गरे के मुलविसवी अगर चे अफगानान पदी के मुलविस थी सो वाक़यात मखे तरागली दी दागे तरमखा अफगान शहरियान चिकम दी पाकिस्तान के पद दहशतगर्दी के मुलविस थी हुक्म पूरे चे द महाजरीन खबर अदा अगुई हिस किस्मा पदा से साइड एक्टिविटी यानी मनफी सरगर्मों के अगुई इन्वाल नहीं दी उल्टा अगुई पाकिस्तान के खपल कारोबारों ने कभी और दलते चिकम दे उड़क दी और योशमेर नूर मामलात अगुई पाकिस्तान के चली गई यकीनन दागुई तरमेंस चिकम दे दासे दहशतगर्द निश्त दे तक खबर सही दा चे जन अफगान शहरियान पाकिस्तान के पत्रहगरे के चिकम दे मुलविस थी हो अफगानान महाजरीन बहैसियत मजमूई पदे फैल के ककड़ नदी यो वजह दा हम के दिलिशी च पाकिस्तान वही च बई सिक्योरिटी खदशात तीन मुंग दा उबासू द दिन अलावा द दे फैसले च कम टाइमिंग दे अगम मौजूद ने दे जक च यो सोर ज पस तकरीबन पसलुरम अगस्त मांदे द अफगान खारिजा चारो वजीर मुल्ला अमीर मुतकीद पाकिस्तान दौरा कवी कतुन को जमा ज़ाती ख्याल दे च पाकिस्तान अगर चे तोसी नवर कौलो फैसला करे दा खो शायद चे द वजीर खारिजा अमीर खान मुतकीद इस्लामाबाद दौरे पर महल दा फैसला उकरेशी च मुंगस द्रे मैश्ते या शपग मैश्ते तोसी वर्कौलो ता तैयार हो इन दागी और किस्म ला मिलमस्तिया शायद च वशी पदे लड़के खो जमा न दे ख्याल च भी दे के बाद दासे स नूर फैसला कुन खबर उशी कतुन को जबलग जिक्र हुकमा च पाकिस्तान के तकरीबन 14 लसला का पूरे POR कार्ड लरून की दी POR कार्ड लरून की अफगानान हागा अफगानान दी द चार रजिस्ट्रेशन चे द UNHCR यानी द मलगुरो मिलतुनो द कड़वाल द इदारे सरा शवे दे नो द द्वी बाकायदा पाकिस्तान की कारोबारों दे दलते बला एंगेजमेंट्स थी द दिन अलावा दलते द द्वी रिश्ती दी नो हुकूमत पाकिस्तान त जमगा रिक्वेस्ट दे च द द्वी वापस अमल चिकम दे दालक सिस्टमेटिक तरीके सरा और लग द्वी लदे सहूलियात और दासानी वर्करेशी और दागी रुस्तो दे दा पामल के रावस्तलशी कतुन को द प्रोग्राम द्वयम मौजू जमा सरा ढेर ज़्यादा हसास था द मलगुरु मिल्लतुनो सलामती कौंसल लखवा यो रिपोर्ट जारी शवे दे पदी रिपोर्ट के वेली शवी दी चे द कलदन तंजीमुनो यानी द तहरीक तालिबान पाकिस्तान और द बलूचिस्तान चिकम कलदन
مردن تنظیم دی بلوچستان لیبریشن فرنٹ یعنی BLA او مجید بریګیډ د دې تنظیمونو ترمنځ باقاعده رابطه کاری کیږي د دوی ترمنځ همغږي قائمه ده او په ځینو لیول باندې دوی د یو بل سره مرستې کوي. ځینې اطلاعات دا هم دي یعنی دغه راپورټ دا هم وایي چې TTP چې کوم ده هغوی په بلوچستان کې دهشتګرد تنظیمونه هم دهشتګرد چې کوم دی په بلوچستان کې د ټرین کړي دي. کتونکو زه به لږ ذکر وکړم چې په پاکستان کې دا مهال یعنی په د TTP څونه شمیره ده تقریبا 6,000 پورې ویل کېږي چې د دوی شمیره موجود ده او دوی چې کوم دی په پاکستان او افغانستان کې په دوه ملکونو کې دوی موجود دي. د دې نه علاوه دا هم ویل کېږي چې افغان حکومت یعنی په افغانستان کې چې کوم رژیم دی د افغانستان اسلامي امارت ته ویلی شي دوی هم د TTP سره نږدې همکاري کوي او دوی له چې کوم په اپریشنل یا لاجستیک ضمن کې د دوی مرستې کوي. اپریشنل یا لاجستیک مرستې هغه مرستې وي چې یعنی د دوی چې کوم کاروایی دي یا د دې نه علاوه د دوی چې کوم قیام دی او د دوی چې کوم نقل و حرکت دی دې ته لاجستیکس ویل شي. نو په دې مت کې ویل کېږي چې افغان طالبان د تحریک طالبان پاکستان مرستې کوي. د دې نه علاوه زه به لږ ذکر وکړم چې کوم BLA ده د دومره لیتل تنظیم دی چې په تقریبا 2-3 کالو کې د دوی په کاروایو کې ډیره زیاته اضافه شوې ده. تاسو وکتل چې دوی مسلسل په چینی وګړو باندې او دغه رنګ د پاکستان په سکیورټي فورسز باندې حملې کوي او د دې نه علاوه دوی اهمترین کاروایی چې کوم ده څنګه چې تاسو ته پته ده په بلوچستان کې په تقریبا د مارچ په میاشت کې یعنې په 11 مارچ باندې جعفر ایکسپریس دوی باقاعده توګه هایجیک کړو او د هغې وروستو چې څه کاروایي وشوله څنګه چې تاسو ته پته ده په یې کې 11 کسان مړه شو او ګڼ شمېر چې کوم دی په یې کې جوبل شو. یعنې د دې نه موږ اندازه لګولی شو چې TTP او BLA څومره خطرناک تنظیمونه دي. د دې نه علاوه دغه راپورټ چې کوم دی دا هم وایي چې په افغانستان کې یعنې د هغوی چې کوم د طالبانو په رینکس کې داسې اوازونه وسوچتېږي چې هغوی وایي چې به د TTP سره موږ له دا نه ملوث کېدل یا شاملېدل د دوی سره موږ له نه دي پکار ځکه چې که چېرې دوی مونږ پرېږدو یا د دوی سره مونږ تعلقات ختم کو نو شاید چې علاقایي ملکونو سره زمونږ تعلقات مزید بهتر شي. ځینې اوازونه پکې داسې هم دي. د دې نه علاوه زه به لږ ذکر وکړم چې دغه راپورټ یعنې د اقوام متحده سلامتي کونسل راپورټ دا هم وایي چې په یعنې داعش په اړه هغوی دا وایي چې د داعش هم په ټیکټیکل لیول باندې د TTP سره رابطې وي او تقریبا 2000 پورې ممبران دي یا دهشتګرد ممبران چې کوم دي د داعش هغه تقریبا 2000 پورې دي او د دوی چې کوم برتۍ وي یا ریکروټمنټ ته ویل شي دا په افغانستان کې دا د افغانستان نه بهر کېدلی شي. د دې تنظیم نه صرف افغانستان پاکستان بلکې وسط ایشیا روس او دغه رنګ چې کوم کوکیشن رینج دی او دغه ملکونه چې کوم دي د دې خطرات الته برقرار دي. د دې نه علاوه زه به لږ ذکر وکړم چې انډیا ته په دې راپورټ کې یعنې د اقوام متحده چې کوم راپورټ دی انډیا ته ډیره زیات امبیرسمنټ شوی دی. هغوی دا کوشش کوو چې کوم په پلګام کې حمله شوې وه نو هغه چونکې د ریزسټنس فرنټ ورته ویلی شي هغې تنظیم کړې وه نو د هندوستان میډیا او د هندوستان چارواکي دا کوشش کولو چې دغه حمله د لشکر طیبه سره لینک کړي خو هندوستان په دې کې ناکام شوی دی. صرف دا نه شوي دي چې د دغه تنظیم کومه کاروایی ده یا د پلګام حمله چې کوم ده د دې په دې راپورټ کې نوټس اغستلی شوی دی خو دا نه دي ویلي شوي دي چې به د لشکر طیبه سره د دې تعلقات قایم دي یا د دې زیر نگراني دغه تنظیم یا د ریزسټنس فرنټ چې کوم دی دا د لشکر طیبه انډر کار کوي دا نه دي ثابت شوي بلکې دا ویلي شوي دي چې دغه تنظیم یو خو بین دی کلدم دی او بل دا غیر فعال دی. کتونکو همدا د نننۍ ورځ همترین ویلوګ راتلونکي ویلوګ پورې اجازه یوسفزۍ ته اجازت ورکړئ. د الله په امان.